एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय, शंकर भगवान की जय, कार्तिक गणेश की जय। चलिए गुरु बहिना, हम धरती पर बैठल धरती माता के चरणों में प्रणाम करतनी, अपने शिव गुरु के चरणों में प्रणाम करतनी, गौरा पार्वती माता के चरणों में प्रणाम करतनी, अपने कार्तिक गणेश के चरणों में प्रणाम करतनी। और जितना भी हमार गुरु भैया गुरु बहिना हमार भजन सुनता वो करो चरण में प्रणाम करतनी। चलिए गुरु बहिना, बाबा के दरबार में बड़ा सुंदर हमें वो कथा लेके आई बनी कि बेटा बेटी माई बाप के कितना कदर करता और कितना कदर नहीं करते गुरु बहिना। यह कलयुग में नीमन से नीमन बाउर से बाउर लोग पड़ल बने। तो बड़ा सुंदर कथा लेके आई बनी एगो माई बेटा के, बड़ा दर्द भरी कथा बा गुरु बहिना। आशा न हमरा पूरा विश्वास बा कि जैसे हर कथा के हमारे गुरु भैया गुरु बहिना लोग देखे ला लो, वैसे हमरा एहू कथा के जरूर सुनब जा और अपन दुलार प्यार आशीर्वाद जरूर देव जा। तो चलिए गुरु बहिना कथा की ओर चलल जा। एक गुरु बहिना एगो गांव में हमनी ऐसा एगो शिष्या रहली और उनकर पति रहले। वो पति पत्नी रहल लो गुरु बहिना, भोले बाबा के भक्त रहल लो, भजन भाव में लागा रहस लो, पूजा पाठ करस लो। करते करते कुछ समय जब बीतल तो एगो बेटी पैदा भैली। एगो बेटी पैदा भैली एक गुरु बहिना, बेटी पैदा भैली। इतना गरीबी रहे कि वो महतारी बेटी के जन्म देते वो महतारी दुनिया के छोड़ के चल गई। बाप बेटी के लेके रोत रहे, कहत रहे कि अगर जो मेहरारू रही तो लड़की के पोस ली, लेकिन हम 4 दिन के बेटी लेके कैसे पोसब, केकरा हवाले लगाई, केकरा के दी, कैसे हमार बेटी पोसाई। बेचारा रोत रहे गुरु बहिना। लेकिन केहू भी बा कोनो कष्ट से जरूर कोनो खराबे कदम उठावे ला गुरु बहिना। बेचारा कहले कि चलो जब हमार दुनिया उजर गई ताही लाश के तरह जियला के का जरूरत बा। जब हमार दुनिया उजर गई, जब हमार जीवन साथी चल गई तो हम यह दुनिया में रह के का करो। बेचारा एक गुरु बहिना बेटी के छोड़ दिहले घर में, औरी तो दर्द याद रहबे कई, लेकिन की करा के बा। और घर से छोड़ के बेटी के चल दिहले, कहले कि जा हमरो मरही के बाद, जब हमार औरत मर गई तो हमहू मर जाइए, बेटी मरस चाहे जियस, हम दुनिया में जी के का करब। इनके के पोसी पाली सियान करी, ब्याह करी, शादी करी, हम टेंशन लेके झेल ना पाए। एक गुरु बहिना बेचारा चल गई आ जाके और गुरु गोरखनाथ के दरबार में जोग रमा लिहले, जोगी बन गए। एक गुरु बहिना वो बेटी तड़फड़ा तरी रो तरी, घर के चाचा चाची बालो सोचल लो कि ओ माई यह दुनिया के छोड़ के चल गई, बापो छोड़ के चल गई। आई अगर जो घर में बेटी मर जाई तो हमनी पर लागे लगी, हमनी के कबो सुख चैन से ना रह जा जब ये बेटी तड़प के मर जाए। एक गुरु बहिना वैसे ही दर्द याद दरे दयाद होला, वैसे ही पुसले वालो पलले वालो। बेटी से आन भली बड़ी बियाह शादी नहीं खेलो करत, बेचारी भोले बाबा के भक्ति में लीन रहतरी। कहीं औरत जा तो शिव चर्चा करे, पूजा करे, पाठ करे, बेचारी जाके बैठ के और पूजा पाठ करतरी, कहतरी कि हे भोले बाबा हमें अनाथ बनी, न माई बाबा न बाप बा, तो कहाँ हम जाए। जेकर नाथ भोलेनाथ हुआ नाथ कैसे हुई। जब रौरा हमारे भोलेनाथ बनी तो रौरा हमके अनाथ मत करी, हमके अपना शरण में ले ले रही। एक गुरु
जी हमरा के और कोनो चीज के जरूरत नहीं है, हमरा ना धन मांगतनी, ना संपत मांगतनी, ना सोना चांदी मांगतनी, बस आपके चरण मांगतनी कि अपन चरण हमके दे दी, कि आपके चरणिए में चारों धाम बाओ के हम पूजत रही है हमर काम बा। ए गुरु बहिना शंकर भगवान और लड़की के भक्ति से प्रसन्न बढ़े। देखी एक दिन के बात यह कि बेचारी जात रही एगो जंगल में, वही जे बड़ा सुंदर एगो शंकर भगवान के छोटा सा मंदिर रहे। भगवान अपन दया देखनी, बेचारी जाके बड़ा देखी के खुश भैली। वही जे रहे लगली ए गुरु बहिना, तो देखी एगो मोर है एगो मोरनी, कहीं भी देखब जहाँ हरियाली रहेला, जहाँ शांति रहेला, तहाँ मोर या मोरनी जरूर रहेला। एगो मोर या मोरनी वही जे शंकर भगवान के मंदिरवा पर रोज रहस लो, और बेचारी जेंगा जेंगा पूजा पाठ करस मोरनिया देखस। आदमी कहेला कि जीव जंतु के बुद्धि ना होला, हमने से भी अधिका जीव जंतु के बुद्धि बा। गुरु बहिना उ मोर या मोरनी देखत लो कि यह नाथ लड़की कैसे शंकर भगवान के प्रसन्न करतिया, कैसे पूजा पाठ करतिया। ये गुरु बहिना वो बेचारी अपन पर प्रसादी चढ़ावस, जल देश पूजा पाठ करस। आ देखी जब पूजा पाठ क के नियो जास तो मोर या मोरनी प्रसादिया बीन बीन के रोजे आ खास लो। ए गुरु बहिना बहुत दिन वो बेचारी के प्रसादी खाई लो। एक दिन मोर या मोरनी दोनों जना शंकर भगवान के दरवाजा घेर लिहल लो, कहल लो कि हे शंकर भगवान, आदमी कहेला कि जे खाना खाला वो एगो करज हो जाला, ई करज ये बेचारी के हमनी के कैसे भरब जा। एकर ऐसन करी कि यह बेचारी के सुहाग कहीं से खोजी, यह बेचारी के रौरा जीवन दान दी, हमनी के इहे मांगतनी जा। ए भोला जी ए बेचारी के कहीं हाथ बाह धराई। दोनों जना मोर मोरनी बाबा से यह कहे लागल लो कि यह बेचारी के हमनी के पर प्रसादी खैले बन जा, कितना अधीनी बेचारी बिया। ए गुरु बहिना देखी कि बेचारी वही जंगल में लड़की बैठल बड़ी, मोर मोरनी पास में गइल बालो। बेचारी देख के बड़ा खुश बड़ी, अपन खिलावत तरी सुलावत तरी, कहत तरी कि बताओ कितना सुंदर सुंदर बगीचा में पक्षी देखे के मिलता। बेचारी कितना खुश बड़ी वो मोर मोरनी के लेके, और मोर मोरनी भी समय बितावे लागस लो कि ये बेचारी के हमनी के ऐसन करी जा कि एकरा अकेला महसूस ना होखे, जाके रोजे रहस लो। एक गुरु बहिना कुछ दिन के बाद एगो राजकुमार ओह बगीचा में अइले और देखले ओह लड़की पर मोहित हो गईले। कहले कि हमसे शादी करबू। कहली कि देखी ना हमार माई बा ना बाप बा, हमार दुनिया में केहू नहीं खे, जे भी बाई हमार भोले बाबा बानी। भोले बाबा के चरण में हम गिरा रहेनी, इहे के चरण में हमार नेह लागा रहेला। कहले कि चला ही शंकर भगवान के मंदिर में हमनी के अपन शादी कर लिहल जा। तो भगवान के मैं अचरज रहे। एक गुरु बहिना उ मोर मोरनी इतना माने नाचस लो, आदमी कहेला कि मोर मोरनी के नाचल हाल देखे ला, लेकिन मोर मोरनी इतना नाचल लो। ओह लड़की के ओह राजकुमार से शादी भइल। त एक बहिना जवन भी रस्म बा सब पूरा भइल, मोर मोरनी कैल लो। लेकिन उ लड़की कहली अपना पति से कि देखी सब तबा, लेकिन हम बाबा से वरदान ले ले बनी कि आपके चरण छोड़ के कहीं जाए ना, अपन चरण फैला दी, आपके चरणिए में हमारा स्थान बा। तो हमरा केतनो धन होई संपत होई हम जाई ना, हम बाबा के चरणे में रह। कहले कि ठीक बा। एक गुरु बहिना बेचारा लेके रहे लगले, दोनों जना पति पत्नी रहे लगल लो। कुछ समय जब बीतल तब मोर मोरनी कहल लो कि हे गुरुजी राउर तो महिमा अपरंपार है, अरे ये लोग के कुछ करी गोद ओद भरी। ए गुरु बहिना भगवान भोलेनाथ के कृपा से एगो बेटा भैले। बड़ा उम्मीद से वो पति पत्नी अपना बेटा के पोसे लागल लो, पढ़ावे लागल लो। ही जंगल में
उहो लड़का वो मोर मोरनी के संगे खेले लगल। मोर मोरनी एगो मनुष्य के तरह रहल लो गुरु बहिना, हर दुख में हर सुख में शामिल रहस लो। इहो बेचारा लोग के लगाव हो गई रहे आ मोरो मोरनी के लगाव हो गई रहे। एगो जानवरों के आदमी पोस दिए गुरु बहिना तो एगो मनुष्य से कम सुख ना दी। बेचारा अपन रहे लागल लो। कुछ समय जब बीतल, बेटा के पोस पाल के सियान कर लो, पढ़ावस लो, लिखावल लो। जब बेटा सियान भइले त कहल लो कि बेटा के अब शादी कल जा, बेटा सियान हो गई। बेटा के रिश्ता आवे लागल। एक गुरु बहिना बेटा की शादी भइल त खर्चा बढ़बे करी। अब एगो बहू आ गई घर में, एगो बेटा, एगो पति पत्नी, वही में मोर मोरनी रहल लो। एक गुरु बहिना जंगल में उतना कहाँ से आई। धीरे धीरे गरीबी होखे लगल। जब शादी ब्याह भइल, बहू घर में अली तो एक दिन कहत रही अपना पति से कि तोहर माइयो बैठे के खई है, तोहर पितोजी बैठे के खई है, एगो हई मोर मोरनी रख ले बालो। आ पूजा पाठ में रोज उनका के पर प्रसादी चाहबे करी। त कहाँ से आई? कहीं कमाए ना जाई त कहाँ से आई? कहले उ लड़का कि देखो हमरा माई बाप के 4 गो बेटा बेटी नहीं खे, हम अकेले बानी। हमर माई बाप कितना मेहनत क के, कितना मजदूरी क के हमके पोसलस पललस, बाबा के चरण में गिर के हमरा के मंगलस और हे जंगल में पोस पाल के सियान कैलस। ये माई बाप के छोड़ के हम बुढ़ापा में कहाँ कमाए जाए? कहली कि त कमाए ना जेब त का खइब? घेवाड़ा कुछ नहीं खे घर में, कमाए जाही के परी। एक गुरु बहिना रात दिन कच करे लगली, लड़ाई झगड़ा करे लगली। कहले कि माई बाप के छोड़ के कैसे जाई? कहत रही कि तोहरा माई बाप के हम जहर देतनी, तोहरा माई बाप के हम खाना ना दे, तू कमाए कहीं जेब त? कहले कि ठीक बा, हम जाइब कमाए, लेकिन हमरा माई बाप के कबो कष्ट ना होके के चाहिए, हमरा कान से सुने के ना चाहिए। एक गुरु बहिना कुछ समय बीतल बा, बेचारा चल गई कमाए। एक गुरु बहिना जे जात रहे कमाए, बाहरे समय के हाल केहू जानत नहीं खे। एक गुरु बहिना समय एगो गाड़ी के पहिया ह, कब केने डगर जाई केहू समय के जानत नहीं खे। कहल गइल बा कि केहू नहीं जानेला समैया के खेला, इस समय के खेला केहू जानत नहीं खे। तो एक गुरु बहिना जब बेचारा चली गई तो देखी उनकर औरत अपना सास से पूरा झाड़ू बर्तन करवावे लगली, किचन में खाना बनवावे लगली, और अपना ससुर से गुरु बहिना पूरा इतना कपड़ा धो देस, कहस यही कपड़ा धोव तब भोजन मिली। बेचारा खैला बिना, पानी बिना पति पत्नी तड़पड़ाए लगस लो। कहस लो कि ये बहू तनी एक गिलास पानी द, यही खातिर बेटा के भेजलू ह। कहतरी कि बिना कइले कुछ मिली ना। कहतरी अपना ससुर से कि हो जितना कपड़ा धइल बा खींच ला, ओके धोला पसार दा, खाना मिल जाई कुछ रुखा सुखा। सास से कहतरी कि किचन में खाना बनावा, बर्तन माजा, झाड़ू लगावा, तरह तरह के दुख देवे लगली। ये गुरु बहिना मोर या मोरनी एगो मनुष्य की तरह बेचारा बाबा के दरबार में जाके आ खूब रोवस लो। कहस लो कि ये गुरुजी बचपन से बेचारी आपके चरण में नेह लगा दिहलस, आपे के मंदिर के घर या द्वार सब समझ लिहलस। आई बेराई बेचारी के इतना कष्ट वाह, लेकिन ए गुरु बहिना वो बेचारी वरदान ले रहली कि आपके चरणिए में हमार माथा टिक के चल जाए के बा, हमारे घर द्वार कहीं नहीं खे जाए के, आपके चरणिए में हमार घर द्वार जिंदगी सब बा। ए गुरुजी आपके चरणिए में हमार प्राण निकल जा कि आपके बगले में रहे। ए गुरु बहिना जब कुछ समय बीतल, शंकर भगवान जाके वो लड़का के सपना में देखौले, कहले कि तोहरा माई बाप के बड़ा कष्ट बा, तू नौकरी छोड़ के घरे चला। एक गुरु बहिना जब सुबेरे लड़का उठा रहे तो सोचा तरे कि भाई सपना देखनी है कि हमरा माई बाप के तबीयत बड़ा खराब बा, मन बेचैन होखे लागल। एक गुरु बहिना कहत रहे जाके अपना साहेब से कहत रहे कि साहेब हमके छुट्टी दी, हम घरे जाए, हमरा अच्छा नहीं खे लागत, हमरा माई बाप के तबीयत खराब बा,
लागत हम बड़ा गंदा गंदा ख्वाब देखतनी, सपना देखतनी, हमर माई बाप के तबीयत अच्छा नहीं खे, हमर मन लागत नहीं खे, हम जाए अपना माई बाप के, हम एगो लइका बानी, माई बाप के हमर बुढ़ारी के सेवा समय आ गई बा, अब हमार सेवा करे के समय आ गई बा, हम अपना माई बाप के जाए। कहले उ साहेब उनकर के अरे अभी तो महीनों दिन ना पूजल, ना तनख्वाह ले बना कुछ तो जाए दे, हमरा तनख्वाह की कोनो जरूरत नहीं के, हमरा माई बाप के सेवा करे के बा। एक गुरु बहिना अइले, जब अइले त कहाँ ले माई बाप कुछ कही, इतना माई बाप के सांस देले रहली कि अपना बेटा से कुछ बता दे बोलो तो जहर दे दो दोनों जाना लोग के। बेचारा पति पत्नी कुहकस लो, लेकिन अपना बेटा से कुछ कहल लो ना। कुछ समय जब बीता ले गुरु बहिना त देखी कहले अपना औरत से कह रे माई बाप के खाना दियाइल हो, अत हाँ दे दिले बने, खा लिहल लो अत हाँ। एक गुरु बहिना बेचारा खा के सुत गई, लेकिन मोर या मोरनी के लगे जाके हेंगा सुहलावत रहे तो मोर मोरनी अपना भाषा में इतना रोता एक गुरु बहिना के आदमी ही ना जानेला। एगो हमनी के अपने द्वार पर कुत्तो पोसब जतो ओकरा एगो मनुष्य के तरह होकर इतना ज्ञान बा, जेकरा के हमनी के अपना लेखा जानब जतो उहो हमनी के अपना निहर जानी। मोर मोरनी खूब रोता लो, एक गुरु बहिना अपना भाषा में कुछ कहल चाहता लो, लेकिन समझ में नहीं खे आवत। फिर वे गुरु बहिना जे भी वो बाबा के दरबार में पूजा पाठ करे आवत रहे, केहू केहू देखले रहे कि माई बाप के कष्ट बाटे, ओह बेटा से कहल लो तोहरा माई बाप के बड़ा कष्ट बा, तोहरा औरत ना खाना देली ना पानी देली, तोहरा माई से किचन के काम करवावेली, तोहरा बाप से झाड़ू लगवावेली, कपड़ा धोआवेली। लड़का कहले कि ये बात बा, कहले कि हमार सपना सच बा। एक गुरु बहिना एक दिन ढूका लगले, कहले कि देखी त आज हमारा माई बाप के बिना कई खाना देले कि ना देले। एक गुरु बहिना सच कहत रही कि ए बहू बड़ा तेज भूख लागल बा, एगो रोटी दे द। कहली कि अब ना भोला जी के पूजा करबू, अब तार भोला जी खाना नहीं खे दे। ससुर कहीं कहत रहे कि ए बेटा एक गिलास पानी दे द, अब समय हमनी के काम करे के नहीं खे, काम होत नहीं खे। कहत रही बहू की तक काम नहीं खे होता खाना ना मिली। एक गुरु बहिना खाना ना दिहली ना पानी दिहली, ले जाके अपना पति के खाना दिहली। पति तो मैं देख ले रहले, अइले कहले करे माई बाप खा लिहल, तो हाँ खा लिहल लो, पानी उनी दिहलू ह, हाँ खाना पानी दे के वहाँ लोग के खिया पिया के सुता दिहनी। कहले कि ठीक बा खाना धरो तनी माई के से भेंट कैले आई, पिताजी के से भेंट कैले आई। आए के बेचारा माई से कहत रहे कि माई खैलू ह। माई डरे कहत रही कि हाँ ए बेटा, डरे ऐसन बा। ए गुरु बहिना कहत रही कि हाँ ए बेटा खा ले बनी। पिताजी तू खैला ह? हाँ बेटा खा ले बनी, लेकिन अंदर तो आत्मा रोवत। एक गुरु बहिना भूखने हाई करेजा तलफलाता। कुछ समय बीता ले गुरु बहिना कहत रहे लड़का कि माई सही बताओ, अब तहरा के कोनो कष्ट नहीं खे, तोहर बेटा कबो अब कमाए ना जाई तो हम लोग के सेवा करी। बताओ खाना खैलू ह? हाँ बेटा खाना खैनी है। पिताजी से अपने पूछा तने खाना खैला ह? हाँ बेटा खैनी है। कहले हाँ कि लेकिन हम तो देखने कि तह लोग खाना ना खैल हलो। अब तो औरत हुई खड़ा होले देखा तरी कह तरी कि रौरा कैसे देखने कि खाना ना खैनी है। कहले कि तू मत बोला, माई जवन बात बताओ सही बताओ, खाना तू खैले नहीं खू। तब माई रोए लगली। एक गुरु बहिना आ माई रो रो आई अपन उ दिन याद करे लगली कि कितना कष्ट से हम जंगल में अपना लड़का के पोसले बनी। तो देखी कहतरी अपना बेटा से रोवतरी, खूब रोवतरी। एक गुरु बहिना अपना बेटा से कहतरी, कैसे कहतरी कि अरे कैसन समय कैसन समय आइले अमाई बाप बोझर भइले किया हो
किया हो मोरे बेटा आया आगे से थरिया पतोहिया छोड़ लिए राम। किया हो मोरे बेटा आगे से थरिया पतोहिया छोड़ लिए राम। कहतरी के बेटा ऐसा समय आ गए कि माई बाप बोझ हो गए, आगे से थरिया छोड़ा जाता। जौना तन से तोहरा के जन्मौनी जा, उम्मीद से शादी कैनी जा, ये बेरा माई बाप बोझ हो गए, पराया हो गए कि आगे से थरिया छीना जाता। फिर माई रोवतरी कि खाना भी न कुहू के करे जावा, अब पानी भी न निकले परनवा। कि खाना भी न कुहू के करे जावा, अब पानी भी न निकले परनवा। किया हो मोरे बेटा हथवा से लोटावा पतोहिया छीन लिए राम। किया हो मोरे बेटा हथवा से लोटावा पतोहिया छोड़ लिए राम। ए गुरु बहिना इतना बात जब माई कहतरी तब बेटा के एकदम पूरा देह पसीना से भीज गई। गुरु बहिना बेटा के रोले तदात ना कहले कि वाह इस समय हमारा माई बाप के हो गए कि हमार माई बाप खैला बिना एकर करेजा कुहकता, पानी बिना प्राण निकलता। आई दुष्ट कमीना हमार औरत बिया कि माई बाप के हमारा तड़पा देले बिया। आ मोरो मोरनी के रोले ठेकान ना रहे। गुरु बहिना कि का समय रहे खाली ये राजा के और इनका औरत के कि कितना खुशी खुशी परिवार चलत रहे, लेकिन एक ही ऐसा नलायक आ गई कि पूरा घर खा गलस। हे गुरु बहिना महतारी बाप बेटा के हाथ पकड़ लेहलस, कहलस के बेटा हमनी के जिंदगी तोहरा हाथ में बा, पानी बिना करेजा कुहकाता, तनी हमनी के पानी पिया दो। एक गुरु बहिना दौड़ के बेटा लोटा में पानी लेके अइले, माई के पियवले, अपना पिता के पियवले। एक गुरु बहिना इतने कह के आ गुरु के चरण में माई बाप के दोनों के प्राण निकल गए। बेटा माथा पटक पटक के रोए लगल, कहले कि ये गुरु जी ये दिन देखे के लगैले बानी। समय बीतल। एक गुरु बहिना औरत जब जनली कि आही दादा तब बूढ़ा बूढ़ी मरी गई, जौन रस्म होला ओके निभावे के बा। अगर जो हम ना रोई तो एगो रस्म है, अगर जो ना रोब तो लोग कही कि एकर सास ससुर मर गए है, आ इहो कहिए कि हमार माई बाप मर गए है तो रोवल है ना। एक गुरु बहिना बैठ के रोवे लगली तबले पति उठ के इतना मारी मरले, इतना मारी मरले, कहले कि हमके देखावत रू कि हमार माई बाप के बड़ा तू सेवा कैले रहलू है। एक गुरु बहिना अपना माई बाप के अंतिम संस्कार कैले, बढ़िया से क्रियाक्रम जौन लागेला कैले। एक गुरु बहिना अकेले पूरा कर्म कैले। ओकरी बाद मारी के घर से खेत दिहले, कहले कि हमरा माई के तोहरा पानी दिहला से हमर माई ना तरी। जियला पर कबो पानी न दिहलू, मुअला पर पानी देवे चललू है। जियला पर कबो खाने न दिहलू, मुअला पर सतनहिना करे चललू है। कुछ नहीं, हमरा माई बाप के कोनो रस्म तहरा नहीं करे के चल जाई जैसे। एक गुरु बहिना घर से निकाल दिहले और माई बाप के जवन लागेला रस्म पूरा कैले। एक गुरु बहिना पूरा करके बेचारा जाके गुरु गोरखनाथ के दरबार में जोग रमा लिहले, कहले कि दुनिया में न माई बा न बाप बा, तहे धन संपत्ति लेके का करो। चल दिले एक गुरु बहिना, एक ही माई बाप के बिखर गईला से घर बिखर गई। तो यही से कहे नी कि जकरा घर में माई बाप हंसाता, जकरा घर में माई बाप खुशहाल बा, ओकरा बेटा बेटी के कौनो बात के कष्ट ना होई। आ जेकर माई बाप घर में रोई, ओकरा बेटा बेटी के कबो सुख ना होई। बनल बनावल धन मय बेकार हो जाई, आन के हुलेली मय विनाश हो जाई। एक गुरु बहिना तो कभी भी अपना मन के शांति क के माई बाप के सेवा करे के बा। माई
बाप के चरणीय चारे धाम बा और ओकरा के पूज लिहला के काम बा। ते गुरु बहिना बाबा के दरबार में अगर जो हमार कथा अच्छा लागल हुई तो प्रेम से सुनब जा और सुन के लाइक सब्सक्राइब करब जा। एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय। मैया भवानी की जय, शिव गुरु की जय, पार्वती मैया की जय, कार्तिक गणेश की जय। एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय। हर हर महादेव, हर हर महादेव। चलिए गुरु बहिना, हम धरती पर बैठल धरती माता के चरणों में प्रणाम करतनी, अपना शिव गुरु के चरणों में प्रणाम करतनी, अपना पार्वती मैया के चरणों में प्रणाम करतनी, अपना कार्तिक गणेश के चरणों में प्रणाम करतनी। और जे भी हमारा यूट्यूब चैनल से जुड़ल बा सब गुरु भैया गुरु बहिना के चरणों में प्रणाम करतनी। और आशा ना पूरा विश्वास करतनी कि हमार गुरु बहिना लोग और गुरु भैया लोग हमार कथा के और भजन के खूब प्रेम से सुनब जा और सुन के हमारा डमरू भजन के और अनीता के सोहर के लाइक सब्सक्राइब करब जा। तो चलिए गुरु बहिना, बड़ा हम एगो सुंदर कथा लेके आई बनी। एगो गरीब या अमीर जेठानी के या देवरानी के कथा लेके आई बनी। आशा न हमारा पूरा विश्वास बाकी जरूर सुनब जा और अपन दुलार प्यार आशीर्वाद जरूर देव जा। चलिए गुरु बहिना कथा की ओर चलल जा। कथा के शुरू से लास्ट ले जरूर सुनब जा, ऐसे कि आधा अधूरा में ना छोड़े के चाहिए। तो चलिए गुरु बहिना, एगो गांव में एगो देवरानी रहली एगो जेठानी रहली। दोनों देहातीन रहल लो। गुरु बहिना, बड़की जानी के पति सरकारी नौकरी करत रहले, छोटकी जानी के पति मजदूर आदमी रहले गुरु बहिना। लेकिन जेकरा जितने धन बा उतने अंदर लालच समाइल बा। जे गरीब बा ए गुरु बहिना ओकरा संतोष बा, लेकिन जे अमीर बा ओकरा संतोष नहीं है। ए गुरु बहिना, बड़की जानी के पति सरकारी नौकरी करत हुआ लेकिन अंदर संतोष ना रहे। केकर लुटनी, केकर बटोरनी, केकर लेनी। लेकिन छोटकी जानी अस्थिर रहली है गुरु बहिना। कुछ समय जब बीतल, छोटका जना घरे आके बैठ गईले, काम धाम ना चले, बंद हो गईले गुरु बहिना। बड़ा समय खराब चले लगल, थोड़ा सा गरीबी आ गई घर में। गरीबी आ गई, बेचारी छोटकी जानी शंकर भगवान के पूजा पाठ करस, बगले में मंदिर रहे, चर्चा भजन भाव होता, मने औ जाइल बेचारी के टेंशन में रहली। कहली कि चली बाबा के दरबार में तनी भजन भाव होखो, पूजा पाठ होखो, तनी मन दूसर होई, भोले बाबा कष्ट कटी हैं। गैली बाबा के दरबार में एक गुरु बहिना गैली तो गुरु बहिना लोग के देख के थोड़ा सा खुशी भइल, अपन गौली बजौली। बाद में फिर टेंशन होखे लागल, जाके पीछे बैठ गईली। उहे बात सोचा तरी कि काम धाना चलत नहीं खे, कैसे लइकन के पढ़ाई हुई, कैसे घर के खर्चा चली, कैसे का हुई। जब चर्चा खत्म भइले, गुरु बहिना बेचारी मनहूस होके बैठल बड़ी। सब गुरु बहिना लोग कहत लोग के अरे दीदी काहे ऐनी है, तो बड़ा खुशी खुशी रहनी है, चेहरा पर बड़ा हंसी रहल है, लेकिन अब काहे इतना मन मारी के बैठल बनी। कहली कि नहीं मन नहीं मरले, चली बाबा पर भरोसा बा, बाबा के दरबार में देर वाले की अंधेर नहीं खे, बनावे निबबे, बिगाड़े निबबे, अदर दर के ठोकर खियावे निबबे, बबे जमुना राहे राखें। एक गुरु बहिना पूछे लागल लोग गुरु बहिना लोग कि नहीं कुछ राज बा जौन छिपावत अरु बताओ, एक दूसरा से कहला से कष्ट मिटेला हटेला। कहली कि देखी पति हमारे नौकरी करत रहले हैं, काम धंधा बंद हो गई बा, आइल बने घरे, घर के खर्चा कैसे चली, घर में नमक तेल कुछ नहीं के, उहे टेंशन में बानी। कहल लो कि अच्छा ठीक बा, पति घरे आ गईले।
काम धाम नहीं खे चलत, खेत बाड़ी बा ना। कहली कि हाँ खेत बाड़ी बा। कहली कि त खेती कर लोग ए घड़ी त ए महीना में त लोग मारी कांकर, खीरा, तरबूजा लगा देता, नाशपाती लगा देता, लगा दलो ले जाके बाजार में बेची हैं, बिजनेस के थोड़े कमी बा। कहली कि ठीक बा त खेतियों करे खातिर पैसा चाही ना। कहल लोग बहिना के पागल में कौन पैसा लागे के बा, कौन गेहूं धान बोवे के बा, 100 रुपया के बिया कीन के ले आके जगह जगह गाड़ देवे के बा। खीरा के बिया लेला, तरबूजा के बिया लेला, नाशपाती के बिया लेला, कांकर के बिया लेला के डाल दो। एक गुरु बहिना बेचारी जब इतना कहली लोग त कहली लो, फिर गुरु बहिना लोग अच्छा ठीक बता लगे पैसा नहीं खे तो चला हमन एक 10-20 कौ के दे तंजा। सब गुरु बहिना लोग मिल के गुरु बहिना केहू 10 रुपया दिहल, केहू 20 रुपया दिहल, केहू 30 रुपया दिहल, केहू 50 रुपया दिहल। ऐसे कह के 2-4-500 रुपया हो गए। आदमी कहेला कि बूंदे बूंदे तालाब भरेला। 2-4-500 हो गई। बेचारी लेके गईली अपना पति से कहली कि ये जी देखी चर्चा में गई रहनी है तो हमके बड़ा बढ़िया उपाय बतावल हलो गुरु बहिना लोग। कहले कि का तो कहल हलो कि तोहर पति घरे आ गए, काम बंद हो गई बा, खेत बाड़ी बा ना, सीजन चलता, कांकर, खीरा, ककरी, कुल तरबूजा, नाशपाती गाड़ दलो, एमे का खर्चा बा, आई है फरी त बेची हलो बाजारी में ले जाके खर्चा पानी तौले चली। कहले कि ठीक है कहतर, लेकिन पैसा कहाँ बा? आ तो हमके गुरु बहिना लोग दिहल हलो। बेचारी काढ़ के पैसा दिहली। गईले बेचारा तरबूजा के, खीरा के, कांकर के, नाशपाती के बिया लेके अइले, खेत में गाड़ी दिहले। एक गुरु बहिना बड़की दयादिन के तो देख के जलन होखे लागल। कहलस के भाई इ त बिजनेस करे लगल सही, तो हमरो से ज्यादा पैसा कमाए लगी हस, रह हमरो तो खेत आधा बाओ में, हमहू ले आके गाड़ी दी। एक गुरु बहिना गईली, उहो खीरा के खाली बिया ले अली आ गड़ली, उनकर जामल ना। ऐसे कि भगवान भोलेनाथ भी सब परीक्षा लेनी देखें, उनकर ना जामल है गुरु बहिना। तो देखी छोटकी जानी के बेचारी के खीरा, ककरी सब फरे लागल। तो छोटकी जानी अपना पति से कहत रही कि देखी बड़ा मेहनत से खेती भइल बा, एजे एगो मचान बना ली, आइजे अगोरी, ऐसे कि साढ़ भैंसा कुछ आके चर दी, जियान कर दी, एजा रह तो कम से कम अगोर। एक गुरु बहिना बेचारा रोजे रोजे अगोरा तरन। एक दिन अभी ले जाके बाजारी में तरबूजा, खीरा, कांकर कुल बेचले, बहुत पैसा के बेच दिले। बड़ा खुश भइल लोग। घरे अइले, अभी वही खेत में फरल बा। बड़की जानी तक तिहानिये में बाड़ी की कब एने ओने हटस लो कि या तो एमे दवाई डाल दी या तो मैं तूर के खत्म कर दी। ऐसे नैसन लोग बाड़े गुरु बहिना। बेचारी छोटकी जानी गईली अपना पति से कहतरी कि सुनी छोटका बुआवा के तबीयत खराब बा, तनी ले जाके डॉक्टरी में देखा देती। कहले कि मैं हई खेत में लागल बा, कैसे छोड़ के जाई? कहले कि हुतूर लिए चाहे कुछ होइए जाई त का कर जाई, अतना ही दिन में ना के हुतूरी के तुरे जाई, तनी जाई दवाई लेके चल आई। राती में तो गुरही के बा। एक गुरु बहिना बेचारा सांझ होत रहे, लइका के लेके गईले आ लेके गईले तो कोनो इहे एगो नइखे न कि जई है सर दे चले हैं। डॉक्टरी में भीड़ लागल बा, देरी हो गई। एने बड़की जानी बेचारी खांची लेके गईली, पूरा बड़े बड़े तरबूजा, नाशपाती, कांकर पूरा एक खांची तूर के ले आके घर में चुरा दिहली। वो बेचारा अइले अपन मचान पर सुत गईले। सवेरे उठली तो इहो लेके गईली बाजारी में, कहतरी कि रह लेके जाई बाजारी में बेचे। एक गुरु बहिना तोप ढाप के लेके जब चलली आ बाजारी में धरा तरिया बेचे के, अब सोचली कि ग्राहक लोग आई, जितना तरबूजा रहे, जितना कांकर रहे, खीरा रहे, सब ये गुरु बहिना सांप बन के पूरा एक खांची लागल चले। उ तो मैं गुरु जी के महिमा रहे। ऐसे कि वो बेचारा जाए लगले आ चाहे उनकर औरतों छोटकी जानी कहा तरी के अरे केहू नहीं खे गोरे वाला तो हमारे भोलेनाथ बानी नु, यहाँ के रहब तो केहू कुछ ना ले जाइए।
भोला जी पर सौंप के गुरु बहिना चल रहा लो। कुछ दिन जब ले जाके बाजारी में आप बैठा तरी ते गुरु बहिना मैं सांप बेचारी चिल्लात भागत भागत घरे आवत तरी तया के अपना देवरानी के घर में छुप गईली। उनकर देवरानी कहली कि ये दीदी का बात बा, काहे रो रहे इतना हाफत नहीं, काहे मने डेराई बनी कोनो बात बा? कहली कि सांप। कह तरी कि कहाँ सांप? वो जानली कि घर में कहीं ऊपर आयल बा, कहाँ सांप? ले जाके गुरु बहिना देखावा तरी बाजारी में तो वैसे ही काकर खीरा सब लौकता, मैं सांप निपाता लौके लागल। कहली देवरानी की कहाँ सांप बा? अतना यही में सांप बा, बहुते सांप बाणा सब। कहली कि ठीक बा। एक गुरु बहिना कह तरी छोटकी जानी लिखी, लेकिन हमनी के तो सांप नहीं खेल लौकत। ओइजा से एक गुरु बहिना बेचारी चली अली छोटकी जानी फिर घरे, फिर बड़की जानी जा तरी, फिर वैसे ही सांप बन के चारों ओर से लखेदे लागल बा लोग। एक गुरु बहिना भागत भागत आके देवरानी के घर में गिर गई बड़ी। कहले बड़ी कि बहुते सांप बाणा सब। कहली कि अरे हमनी के सांपे नहीं खसल लौकत, तहरा कि कहाँ से उतना सांप लौक जाता रमसनी? चल तो ये गुरु बहिना जात नहीं खी डरे, लेकिन छोटकी जानी के पैर पर गिर गई बड़ी। कहले बड़ी कि ये छोटकी लालच बुरी बलाय, लालच ना करे के चाहे। बाबा के दरबार में हमारे इतना पैसा रहल, नौकरी रहल, चाकरी रहल ह, तहन लोग के पैसा ना रहल ह। हम तहरे खेत में से, तहरा लड़का के तबीयत खराब रहे, तहरे खेत में से मैं खीरा काकर और तरबूजा नाशपाती तूर के लेके गईनी है बाजार में बेचे, तब मैं सांप बन के हमके लखेदे लागल हलो। छोटकी जानी कहली कि तब भोले बाबा के सौंपा रहला कि हे भोले बाबा हमनी के नहीं तरौरे देख त देखी ऐसे कबो ना करे के चाहिए। अरे रौरा खाए के मन कैले रहला तरबूजा चाहे खीरा चाहे काकर, हमसे मांगले रहती, हमनी के दे देले रहती, ये चोरैनी है काहे खाती? आदमी कहेला कि एक गुरु बहिना केहू नहीं खे देखत, लेकिन भगवान तो देखत नहीं कि के का करता। एक गुरु बहिना बेचारी जाके छोटकी के चरण में गिर गईली। कह तरी कि छोटको जान गल बनी कि मेहनत के फल भगवान देले, तहाँ लो मेहनत कैले बड़लो तो तहाँ लो के मिला, तहाँ मेहनत नहीं कैले, लेकिन आज के बाद से ऐसा कबो गलती हमरा से ना हुई। जौन हम कमाई, जितनी हम कमाई उतने हम खाई, हम ज्यादा लालच ना करो। तो एक गुरु बहिना जे भी बा अपना मेहनत के भरोसा करे के चाहिए, अपना मेहनत के फल के इंतजार करे के चाहिए कि हम इतने भर मेहनत कैले बनी, जौन हमारा नसीब में बात हमके मिलल बा। अरे पति सरकारी नौकरी करते बना त का जरूरत बचोरी कैला के? लेकिन ए गुरु बहिना यह युग में जितना केहू अपना दुख से परेशान नहीं खे, उतना यान के सुख देख के परेशान बा। तो वही तरह बेचारी यान के सुख देख के परेशान रहली। तब भोले बाबा मैं देखा दिहला। एक गुरु बहिना बाबा के दरबार में कौनो जो केहू कष्ट लेके जाई, तैयारी केहू काटी या चाहे ना काटी, लेकिन हमारा भोले बाबा जरूर दुख कटी हैं। ऐसे कि जे भी उनकर भजन भाव करेला, बाबा के दरबार से केहू खाली ना आवेला। एक गुरु बहिना जब समय बीत गई, तब बड़की जानी कहली कि आज के बाद से हम हूँ चोरी चमारी ना करब, जौने हमारे खेत बाबारी बा वही के हम अपन मेहनत मजदूरी करब। हमहू खीरा लगाए, चाहे काकर लगाए, चाहे गेहूं धान बोई, चाहे कुछ बोई, हमहू वही के बोई आ वही के आशा करब। एक गुरु बहिना छोटकी जानी जाके बाबा के दरबार में कहली कि हे बाबा, जवन भी हमरा से गलती भइल होई ओके माफ करब। आपके चरण में जे भी गिरेला हर मनौती पूरा होला। जैसे हमार मनौती पूरा कैनी, हमार कष्ट दूर कैनी, वैसे सबके करब। तो ये गुरु बहिना कौनो अगर जो अंदर दिल में कष्ट बा तो चर्चा में जाए के चाही, भगवान भोलेनाथ से कहे के चाही। ऐसे की चर्चा में हमारा बहुत गुरु भैया गुरु बहिना लोग आवेला। लोग केहू का अगर कौनो कष्ट होला तो जरूर हमारा गुरु भैया गुरु बहिना लोग कुछ उपाय बताई लो
कि हई काम कैला से कष्ट दूर होई, भोले बाबा के भजन भाव कैला से कष्ट दूर होई। तो ये गुरु बहिना बड़ा क्यों जानी कहली कि ये छोटकी आज के बाद से जवन भइल गलती भइल, आज के बाद से गलती ना होई। आज के बाद से हमहू बाबा के चरण में चलब आ बाबा के चरण में नेह लगाई। ऐसे कि पैसा रुपया आपन कुछ नहीं खे, घर दुआर कुछ आपन नहीं खे। ए गुरु बहिना बड़की हो जानी के लइका फैका कुछ ना रहे, बुद्धि अच्छा ना रहे। इहो जाके बाबा के दरबार में चर्चा भजन करे लगली। वैसे ही हमारा गुरु बहिना लोग इनको के कहल लो कि काहे रौरा मन मरले बनी, का बात बा। कहली कि हमरा धन के कौनो कमी नहीं खे, हमरा जन नहीं खे। भगवान भोलेनाथ में इतने सत्य बा, बड़ा सुनले बनी कि देव के देव महादेव हैं, तीनों लोग के हमारा भोला जी मालिक हैं। इहे के रचल दुनिया संसार बहाई माया के बाजार रचले बनी, तो हमरो के एगो गोद में बालक दे दी। एक गुरु बहिना कुछ समय जब बीतल, उहो बेचारी गर्भवती भैली और लइका भैले। बड़ा धूमधाम से हमारा भोला जी के चर्चा भजन अपना घर में सब गुरु बहिना लोग के बोला के कैली। सब हमारा भोला जी कष्ट दूर कैले। तो एक गुरु बहिना हमारा भोला जी ऐसन हैं कि यहाँ से केहू घमंड करके जीती ना, यहाँ से केहू चोरी करके जीती ना। ऐसे कि यहाँ के तीनों लोग के मालिक हैं और देवों के देव महादेव हैं। इहे के रचल है दुनिया संसार भाई माया के बाजार रचले बनी। तो यहाँ से कबो घमंड नहीं खे करे के। तो देखी सब गुरु बहिना लोग ओह बड़की जानी के शिष्या पर जौन बड़की जानी रहली जेठानी उनु करे पर मैं गुरु बहिना लोग कहली लोग कि एगो भजन गाई है ना, तो हमनी के गावत नहीं जा। कहली कि हमको वो चर्चा में आयल बनी कि हमारा भजन याद बा, रौरे सब गाई जा। कहल लो मैं गुरु बहिना लोग कि ऐसन भजन गाई जा कि निकरा पतो ना चलो आ हमनी के जानकारियों हो जा। तो कहत अलो गुरु बहिना लोग वही जेठानी पर गावत अलो। कैसे गावत अलो कि और जानी करी हो गुरु से घमंडावा हो, तो गुरु तुरी दी है घमंडवा। और जानी करी हो गुरु से घमंडवा हो, गुरु तुरी दी है घमंडवा। कहता लो कि गुरु जी से घमंड मत करी हो, गुरु जी घमंड सब तुर दी हैं। के गुरु जी के घमंड कैले बा आ केकर तुरले बने। और पहिला घमंड कैली धरती हो मैया, और पहिले घमंड कैली धरती हो मैया। और उनहु के फाटल बदरवा हो, गुरु तुरी दी है घमंडवा। दूसरे घमंड कैली गंगा हो मैया, और उनहु पपरल बलुआरे तवा हो, गुरु तुरी दी है घमंडवा। अजनी करी हो गुरु से घमंडवा हो, गुरु तुरी दी है घमंडवा। कहतरी कि जे गुरु से घमंड कैले बा ओकर घमंड टूट गइल बा। तीसरे घमंड कैले सूरज हो चंदवा, और उनहु पलग लगा रहनावा हो, तो गुरु तुरी दी है घमंडवा। जानी करी हा गुरु से घमंडवा हो, तो गुरु तुरी दी है घमंडवा। गुरु के दरबार में आवे के बा तो एकदम स्वाभिमान से रहे के बा, घमंड नहीं खे करे के। भगवान भोलेनाथ सब चीज पूरा करे हैं गुरु बहिना। तो चलिए अगर जो हमार कथा अच्छा लागल हुई खूब प्रेम से सुन के, और हमारा डमरू भजन और अनीता के सोहर के चैनल के लाइक सब्सक्राइब करब जा, और अपन
अपन दुलार प्यार है अनीता यादव पर जरूर बरसाइब जा। एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय, शंकर भगवान की जय, कार्तिक गणेश